तो रउआ लोगन के खातिर बाबू आ गइल हो भोजपुरी में एगो और बहुत बड़ा ब्लास्ट सॉन्ग, जवन की भोजपुरी के शेरनी जेकर नाम अक्षरा सिंह बा और भोजपुरी के शेर यानी कि पावर स्टार पवन सिंह। ई दोनों के एगो गाना आवता, हमरा के लागत बाबू कि दोनों गनवा एक के साथे एक के दिन में लॉन्च होखे वाला बा। लेकिन रउआ लोगन के हम बता दी कि गाना के टाइटल का है, पोस्टर का है, लॉन्च कब होखे वाला बा। तो रउआ लोगन सबसे पहले हाई देख ली भोजपुरी के जो शेरनी अक्षरा सिंह के गाना आवता, हाई पोस्टर देख ली। जवन गाना के टाइटल बा उल्टी पाला मार के। ए वीडियो में बाबू विशाल सिंह के साथ में अक्षरा सिंह नजर आवे वाला बाटीन और ई गानवा के लिखले बाटे वरुण राज जी और म्यूजिक देले बाटे बाबू विक्की बॉक्स जी। और ई वीडियो के डायरेक्टर और कोरियोग्राफर के काम कैले बाटे एम.के. गुप्ता जोय जी। तो रउआ लोगन थोड़ा सा इंतजार करी जा, काहे से गनवा के कमिंग सून में रखल गईल बा। अब बहुत जल्द अक्षरा सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल से लॉन्च कैल जाई। और दूसर का जवन गाना भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के आवे वाला बा, तो बाबू हाइयो गनवा के पोस्टरवा जवन की फर्स्ट लुक पहली बार शेयर भइल बा। रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख रहल बानी। और जौने गनवा के टाइटल बा भगवान करस। ई गाना पे भोजपुरी इंडस्ट्री में बहुत बड़ा विवाद भी भइल रहे। तो रउआ लोग एकदम तैयार रहिए बाबू। ई गाना के लिखले बाटे भैया रोहित सिंह जी और म्यूजिक देले बाटे प्रियांशु सिंह और ई वीडियो के डायरेक्ट कैले बाटे विवांशु तिवारी जी। तो रउआ लोगन थोड़ा सा इंतजार करी जा, बहुत जल्द ई गानवा के लॉन्च कैल जाई मीरा म्यूजिक यूट्यूब चैनल से। तो रउआ लोग हमेशा बनल रही, अपने गरीब छोट भाई के प्यार दुलार और सपोर्ट जरूर बनाए रखी।